जी तव्हांखे ॿुधाईंदा रहूं त कारसा साने जे शहीदनि खे भेटा पेश करण लाइ अॼु पाकिस्तान पीपल्स पार्टी वॾो कराची में जलसो करे रही आहे। इन हवाले सां सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि खां जेको आहे कराची ॾे काफ़िला अची रहिया आहिनि ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले मलीर पारां जेको आहे उन्हनि काफ़िलनि जी आजियां लाइ मलीर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में जेको आहे कैंपूं लॻायूं वयूं आहिनि, आजियाणियूं कैंपूं लॻायूं आहिनि, जिते जेको आहे PS जे सदरनि ऐं जेका PS जी जेका क़यादत आहे उनखे पाबंद कयो वियो आहे त हू जेको आहे उन कैंपुनि ते वेही करे उहे जेके काफ़िला मुख़्तलिफ़ सिंध जे शहरनि खां अची रहिया आहिनि। अदील अख्तर शेख PS जनरल सेक्रेटरी जेको आहे ज़िले जो सूबाई वज़ीर मोहम्मद साजिद जोखियो ऐं PS जा जेके सदूर आहिनि उन्हनि जी अॻुवाणी में इहे काफ़िला जेके आहिनि जिना ग्राउंड ते जेके जलसो आहे मरकज़ी उन में शिरकत लाइ इहे कारकुन ऐं जियाला उन्हनि सां क़यादत में निकिरंदा। थोरी देरि खां पोइ जेको आहे इहे काफ़िला रवाना थींदा। हींअर जेको आहे कारकुन ऐं जियाला इन्हनि कैंपुनि में जमा थी रहिया आहिनि ऐं जलसे गाह ॾांहुं थोरी देरि खां पोइ रवाना थींदा। जी।